अस्सलाम वालेकुम। अॼु वरी हिकिड़ो ॿियो नओं टाको असां सिखंदासीं। एम्ब्रॉयडरी स्टिचिस जो सिलसिलो आहे ऐं मूं तव्हांखे जेको एम्ब्रॉयडरी सेखारण जो कमु शुरू कयो आहे। तो आज जो टांका हम सीखेंगे उसको कहते हैं डंडी टांका, ठीक है। ऐं सिंधीअ में चवंदा आहिनि ॾांढी टाको ऐं इंग्लिश में चवंदा आहिनि स्टेम स्टिच, ठीकु आहे। सो असां इहो ॾांढी टाको अॼु सिखंदासीं ऐं उनजे लाइ बि असांखे खपे त कुझु असां डिज़ाइन जेको आहे लाइनिन जी शिकिल में हुजे। मोस्टली हिन सां भर्त सां हिन टाके सां असां डांडियूं भरींदा आहियूं या आउटलाइंस ठाहींदा आहियूं। इसके साथ हम फूलों की डंडियाँ बनाते हैं या आउटलाइंस बनाते हैं। तो इसको बनाने के लिए हमारे पास लकीरें होनी चाहिए सीधी, ठीक है। सो हिन जो तरीक़ो इहो आहे, धागो विधो आहे मूं, वही मैंने आपको कहा था कि बिगनर्स जो है वो गोले का सिंगल तार जो है इस्तेमाल करें। हिकूटो धागो, हिक तंद ढेरे जी, ये ढेरो आहे मूं वटि, इन जी हिकिड़ी तंद मूं खई आहे। यहाँ से हम शुरू करेंगे ऊपर से, ठीक है। ये देखिए, अब यहाँ से हमने धागे को निकाला है, थोड़ा सा आगे से थोड़ा सा स्पेस छोड़ के सुई को अंदर डालना है और वहाँ से निकालना है जहाँ से पहले ही धागा निकला हुआ है, सही है। सुई असां थोड़ो फासले खां विधी आहे कपिड़े में ऐं कढी उतां आहे जितां असांजो धागो पहिरियों खां निकितल आहे। हीउ ॾिसो, हितां विधीसीं ऐं हितां धागे जे बिल्कुलु उतां ई कढीसीं जितां हू पहिरियों वारो धागो असांजो विधल आहे। सुईअ खे छिकियूं था, ठीक है। एक टांका लग गया, फिर यही करना है। अब ये पहला टांका इस तरह लगेगा। दूसरा टांका कैसे लगेगा, थोड़े से फासले से सुई हमने डाली कपड़े में और जो स्टिच का एंड है, पहले वाले स्टिच का जो एंड है उसमें से निकालेंगे, ठीक है। ॾिसो, थोड़ो अॻियां खां असां थोड़ो स्पेस छॾे सुई कपिड़े में विझूं था ऐं जेको असां पहिरियों टाको हयो आहे उन जे आख़िर मां, उन जे एंड मां असां सुईअ खे कढंदासीं ऐं हिन खे हथु ॾियो, हिन धागे खे आङूठे जी मदद सां झलियो ऐं सुईअ खे छिकियो। ॾिसो, वरी ॾिसो, फिर देखिए आप कि हम थोड़ा सा फासला छोड़ के सुई डाल रहे हैं अंदर और जो पहला टांका लगा है उसके आखिर में से ये इसको निकाल रहे हैं सुई को। बाकी ये जो एक्स्ट्रा धागा है इसको हम अंगूठे की मदद से होल्ड करेंगे ताकि हमारा धागा जो है वो उलझे नहीं, ठीक है। हिन एक्स्ट्रा धागे खे अंगूठे सां झलियूं था जीअं असांजो धागो घुंझजे न। ऐं ॾिसंदा वञो, थोड़ो फासलो छॾे विधो आहे सुईअ खे कपिड़े में ऐं जेको पहिरियों टाको हयो उन जे आख़िर मां असां सुईअ खे कढियो आहे, हिन खे असां अंगूठे सां झलियो आहे। रिपीट मां इन लाइ थी कयां त जीअं तव्हांखे चङी तरह सां सम्झ में अचे। ये देखते जाए, मैं आपके सामने बनाती जा रही हूँ और मैं थोड़ा सा मोटा मोटा बना रही हूँ क्योंकि आप लोग अभी सीख रहे हैं, तो इसलिए मैं चाहती हूँ कि अच्छी तरह से आपको समझ में आ जाए, ठीक है। यही प्रोसेस है, कंटिन्यू कंदा रहंदासीं, इहो इसी को हम चलाते रहेंगे। ऐं हिन टाके सां मुख्तलिफ़ शयुनि जी फिलिंग भी करे सघूं था। इसकी भराई हो सकती है पत्तों की, फूल की पत्तियों की, किसी भी चीज़ की भराई भी हो सकती है इसके साथ। तो वो भी मैं आपको इंशाल्लाह बहुत जल्द सिखाऊंगी। ॾिसंदा वञो, सेम प्रोसेस जेको मां शुरू में थोड़ो स्लो तव्हांखे ॾेखारियो उहो ई मां कंटिन्यू कंदी थी वञा ऐं उमेदु कयां थी तव्हांखे हीउ सम्झ में ईंदो। मुंहिंजी पूरी कोशिशि आहे ऐं मूं वटि कोई स्पेशल इक्विपमेंट कोन्हनि, कोई सुठा वॾा कैमरा कोन्हनि, कोई हेल्पर न आहे जेको कैमरा झले बीहे, त मूंखां जेको कुझु थी सघे थो उहो मां कयां थी तव्हांजे लाइ। तो मुझे आप बताइएगा ज़रूर कि ये आपको कैसा लगा है, ठीक है। तो ही डांडी टाको, स्टेम स्टिच, डंडी टांका आपके सामने है। इसको बहुत सारे टांकों से बहुत सारी एम्ब्रॉयडरी में हम इस्तेमाल करते हैं। अभी इसको यहाँ से मैं ख़त्म कर रही हूँ क्योंकि हमारी लाइन हो गई कंप्लीट। फिर यहाँ से मैं इसको निकाल रही हूँ, ठीक है। हाँ, बी साइड लाइन मां कंप्लीट कयां थी, तव्हां वो ॾिसो। उसका भी यही है कि थोड़ा सा फासला छोड़ के हमने इसमें सुई कपड़े में डाली, वहीं से निकालेंगे जहाँ पे हमारा धागा जो है वो पहले से निकल रहा है, ठीक है। इहो थियो पहिरियों टाको। ॿियनि टाकनि जे लाइ सेम प्रोसेस, थोड़ो फासलो छॾे असां कपिड़े में सुई विधी आहे ऐं जेको पहिरियों टाको हयो आहे उन जे आख़िर मां असां हिन खे सुईअ खे कढूं था। ईअं कंदा वेंदासीं ऐं हिन खे असां कंप्लीट कंदासीं। इंशाल्लाह इहो सिलसिलो असांजो जारी रहंदो ऐं फिलिंग भी मां तव्हांखे ज़रूरु सेखारींदमि। ऐं हीअ पहिरियों मां चेन स्टिच तव्हां सां शेयर करे चुकी आहियां, इन जी बि मां तव्हांखे ॾेखारींदमि त फिलिंग कंहिं बि
डिज़ाइन में कीअं थी करे सघिजे, किथे थो हिनखे इस्तेमालु करे सघिजे। पर पहिरियों तव्हां कुझु बेसिक टाका सिखी वठो, उन खां पोइ असां इन्हनि जी फिलिंग ऐं इन जो एक्स्ट्रा जेको वर्क आहे, थोरो नेक्स्ट जेको लेवल आहे, नेक्स्ट जेको स्टेज आहे, उहो भी मां तव्हांखे सेखारींदा। यहाँ पे हो गया कंप्लीट। अब मुझे वहाँ तक जाना है, तो बीच में मैं लंबा धागा नहीं छोड़ूंगी, बल्कि ये तरीका है कि पीछे के जो टांके हैं उसमें से धागे को गुजारते जाएं, ताकि बैक साइड पे वो बहुत बुरा न लगे। यहाँ तक आ गए, अब इसको यहाँ से निकाल रहे हैं। ठीक है, इहो एक जाइ खां ॿी जाइ ते वञण लाइ ज़रूरी है। ये देखिए, अब इसको भी ऐसे ही करेंगे हम। फर्स्ट स्टिच में थोड़ा सा हमने गैप छोड़ के सुई कपड़े में डाली है, और वहाँ से निकालेंगे जहाँ से धागा पहले से निकला हुआ है। ठीक, ऐं हाणे वरी स्पेस छॾे सुई कपड़े में विझूं था, ऐं जेको पहिरियों स्टिच चयो आहे उन जे एंड मां असां हिनखे कढूं था। सही है, मुझे उम्मीद है तक समझ में इंदो होंदो। अगर आपको ये मेरी वीडियो अच्छी लगी हो, समझ में आ रही हो, तो प्लीज़ आप मुझे ज़रूर बताएं। वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। ठीक है, हमेशा मां चवंदी आहियां प्यार सां कमु कयो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमाल कयो। ही थी वियो ख़त्म। ये जो मैंने ड्रॉ किया था वो पूरा हो गया। अब इसको साइड में से यहाँ से अंदर डालेंगे, सुई को खींच लेंगे, और फिर टांके जो हैं वो हम धागे में लगाएंगे। बंद करण लाइ जॾहिं भी टाका हणो, 2-3 टाका 4 टाका धागे में हणो, कपड़े में न हणो, न तो ॿिए पासे खां उहे नज़र ईंदा। तो ये आज मेरा स्टेम स्टिच का जो लेसन था, डांडी टाके जो सबक, वो पूरो थियो। मुझे उम्मीद है तव्हांखे वीडियो पसंद ईंदी। वरी इंशाल्लाह कंहिं ॿिए स्टिच सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।